एक बै भाई, एक मास्टर सांझ के टेम घूमण जावै था। राह में एक चौतरे पे गाम के बूढ़े बैठे थे। वे मास्टर तै बोले, "कित जाओ सो मास्टर जी?" मास्टर नै सोची, अक सैर पै जाण की कहूंगा तो इनकै समझ में कोनी आवै। वो बोल्या, "बाल खाण जा सूं।" उड़ै झंडू बैठा था। वो बोल्या, "तो इस खातर इतनी दूर जाण की के जरूरत सै, म्हारे काटड़े के खा ले।" एक बै के बणी, झंडू एक भिखारी तै रोज भीख दिया करदा। एक दिन वो भिखारी झंडू तै पूछण लाग्या, "बाबू जी, पहल्यां तो मन्नै तम 1 रुपया दिया करदे, फेर अठन्नी देण लाग्गे, अर इब तम चवन्नी देओ सो।" झंडू बोल्या, "भाई, बात न्यू सै, अक पहले मैं था अकेला, तो मैं तन्नै रुपया दिया करदा, फेर मेरा हो गया ब्याह, मेरै बहू आगी, फेर मैं तन्नै लाग्या अठन्नी देण, इब मेरै हो गया एक बाळक, तो इब मैं तन्नै चवन्नी द्यूं सूं।" भिखारी बोल्या, "मैं समझ गया, तेरी गिरस्ती मेरे रुपयां तै चाल रही सै।" एक बै के बणी भाई, छोरे आळे छोरी देखण गए अर छोरी आगी पसंद। छोरी का बाबू बोल्या, "चौधरी साहब, मन्नै सुण्या सै अक छोरा लंगड़ा कै चाल्लै सै।" छोरे का बाबू बोल्या, "ना जी, घणा फर्क कोनी।" छोरी का बाबू बोल्या, "फेर भी बता ए द्यो, कितनाक लंगड़ावै सै?" छोरे का बाबू बोल्या, "म्हारा छोरा इतना लंगड़ावै सै, जै उसनै बजार में दही लेण भेज दे, तो घरां आंदे आंदे लासी बण ज्या सै दही की।" एक बै के बणी भाई, झंडू कै बुखार हो गया, तो वो डॉक्टर धोरै चल्या गया। डॉक्टर नै पूछ्या, "बुखार चढ़ण तै पहल्यां जाड्डा लाग्या था?" झंडू बोल्या, "जी, जमाए घणाए कसूता जाड्डा लाग्या था, मन्नै चार चार सोड़ ओढ़ ली, फेर भी जाड्डा कोनी उतर्या।" डॉक्टर बोल्या, "दांत बाजै थे?" झंडू बोल्या, "जी, दांतां का तो बेरा कोनी, वो तो मन्नै तार कै आली में धर राखे थे।" एक बै भाई किसे गाम में रागनियां का प्रोग्राम था, उसमें एक जमा बूढ़ा गायक रागनी सुणाण नै खड़्या हो गया। वो जब भी रागनी सुणावै, उसके नकली दांत लिकड़ कै पड़ ज्यावैं भाई। दांत चढ़ा कै फेर रागनी शुरू करै अर वो फेर पड़ ज्या। जब कई बार न्यूए होंदी रही, तो झंडू खड़्या होकै बोल्या, "ताऊ, किमे सुणावैगा अक या कैसेट सी न्यूए बदलदा रहवैगा?" एक बार झंडू की लुगाई रूस कै चाल पड़ी। झंडू उसनै पकड़ण खातर उसकै पाछै हो लिया। आगै तै एक बाबा आवै था। झंडू बोल्या, "महाराज, महाराज, इस लुगाई नै पकड़िए।" बाबा बोल्या, "बावली बूच, मैं अपणे आली नै छोड़े हांडूं।" एक बार भाई, झंडू नै अपणे छोरे का नया पजामा सिमा दिया। झंडू नै छोरे पै कोई भी काम करवाणा होंदा, तो या बात कहंदा, "यो काम कर ले बेटा, नया पजामा पहर रह्या सै।" एक दिन छोरा तंग होकै बोल्या, "बाबू, मेरे तै नहीं होंदा काम, यो पजामा तू ए पहर ले।" एक बार भाई, एक बाबा घर घर भीख मांगदा मांगदा झंडू हर कै घरां पहुंच गया। घर में थी झंडू की बहू। वा बोली, "बाबा, मेरी सासू घरां कोनी, थोड़ी देर पाछै आइए।" बाबा बोल्या, "ठीक सै।" राह में बाबा नै झंडू की माँ मिलगी। वा बोली, "बाबा, म्हारै घर तै भी किमे भिक्षा भाक्षा ल्या सै?" बाबा बोल्या, "तेरी बहू नै भिक्षा डालण तै मना कर दिया।" वा फेर बोली, "चाल बाबा मेरी गेल्यां, वा कूण हो सै नाटण आली?" घरां जाकै झंडू की माँ बोली, "आए बहू, तू इसी के बणगी अक बाबा नै नाटगी? बाबा नै नाटणा होगा तो मैं नाटूंगी। चाल बाबा आगे नै।" एक बार के बणी, दो मूसे दारू पी कै कीकर पै चढ़ गए, दोनूं नशे में धुत। थोड़ी देर पाछै कीकर कै तलै कै हाथी लिकड़ण लाग रह्या, तो एक मूसा दूसरे तै बोल्या, "बिठा दे साले कै कोणी, पाछै मैं आप सुलट ल्यूंगा।" एक बार की बात भाई, पुराणे टेम की बात सै, झंडू का स्वभाव था गरम अर वो फौज में भर्ती हो गया। दूसरे विश्व युद्ध में झंडू भी लड़ण भेज दिया। एक दिन पड़ोसण बोली झंडू की माँ तै, "आए बेबे, लड़ाई कितने क दिन और चाल्लैगी?" झंडू की माँ बोली, "बेरा नी बेबे, उड़ै हिटलर का स्वभाव भी गरम बतावै सै, अर म्हारा झंडू का तो सै गुस्से आला, बेरा नी के बणैगी बेबे।" एक बै एक छोरा झंडू तै बोल्या, "ताऊ, टेम के हो गया?" झंडू बोल्या, "के बात, रेल तलै कटैगा?" छोरा बोल्या, "ना ताऊ, बखत के हो गया?" झंडू बोल्या, बेटा, बखत बहुत खराब सै, अपणे घरां चल्या जा। एक बै के बणी, झंडू दिल्ली घूम के आया गाम में। गाम आळे बोले, "रै झंडू, दिल्ली का के हाल सै?" झंडू बोल्या, "दिल्ली में तो इतनी भाजम भाज हो री सै, अक ईब तक तो वा खाली हो ली होगी।" एक बै एक जमा काळा सा आदमी फोटू खिंचाण चल्या गया। झंडू फोटोग्राफर उसका फोटू खींचे अर साफ ए कोनी आवै। वो आदमी बोल्या, "भाई, फोटू कती सुथरा तारिए।" झंडू नै हाथ जोड़ लिए our new बोल्या, "यार के करूं, तारूं सूं फोटू, पर यो आवै सै एकसरा।" एक बै भाई, झंडू के छोरे की सगाई आळे आगे। छोरा देख द्याख के वो रिश्ता करण तै नाट गए। झंडू बोल्या, "के बात होगी चौधरी साहब, नाट क्यूं गए?" सगाई आळे बोले, "छोरा म्हारै समझ में कोनी आया।" झंडू बोल्या, "जी थारा कसूर कोन्या, आज तक यो म्हारी ए समझ में कोनी आया।" एक बै भाई झंडू समेत तीन शराबी जोहड़ के किनारे बैठे। पहला बोल्या, "जब भाई पाणी में आग लाग ज्या तो ये मछली कड़ै जावैं?" दूसरा बोल्या, "भाज के पेड़ पर चढ़ जांगी।" झंडू बोल्या, "ये के भैंस सैं अक पेड़ पर चढ़ जांगी?" एक बै के बणी, झंडू रेल में बैठा जावै था, रास्ते में टीटी मिल ग्या। टीटी बोल्या, "टिकट दिखा।" झंडू नै टिकट कोन्या ले राखी थी। Our new बोल्या, "मैं मंत्री सूं।" टीटी नै पूछ्या, "तू कुणसा मंत्री?" झंडू नै एक नाम सुण राख्या था इंदिरा गांधी का, अर बोल्या, "मैं तो इंदिरा गांधी सूं।" उसनै न्यू कहते टीटी उसके पां में पड़ ग्या our new बोल्या, "आपके बारे में सुणा तो बहुत था, पर आज दर्शन भी होगे।" एक बार की बात भाई, झंडू का छोरा स्कूल में जाया करदा। स्कूल में मास्टर जी उसनै बहुत घणा पीट्या करदा। एक दिन छोरा अपणे बाबू नै बुला ल्याया। झंडू आके पूछण लाग्या, "तू मेरे छोरे कै क्यूं मार्या करै?" मास्टर जी बोल्या, "इसनै किम्मे भी कोन्या आंदा।" झंडू बोल्या, "तन्नै के आवै सै? अच्छा, तू न्यू बता, यो के सै?" झंडू एक चाक का टुकड़ा लेके बोर्ड पै एक बड़ा ए गोलदारा मांड दे सै अर उसके बीच में एक छोटा सा गोलदारा मांड दे सै अर हाथ में लेके कहवै सै, "बता, यो के सै?" मास्टर नै बताणा नी आया। झंडू उसनै पीट दे सै, घणा ए पीट दे सै अर जाण की त्यारी कर ले सै। मास्टर कहवै है, "झंडू, तू तो बता दे यो के सै?" झंडू बोल्या, "अरै बावली बूच, तन्नै इसका ए कोन्या बेरा, यो रोटी पै गंठा धरया सै।" एक बै भाई के बणी, झंडू सोच्या बहुत करदा। एक दिन उसकी घरआळी उसतै बोली, "आप इतणा ना सोच्या करो, इसतै आच्छा तो सोचण खातर एक आदमी धर ल्यो।" उसनै सोचण खातर रळदू धर लिया। रळदू बोल्या, "तनखा कितनी देवैगा?" झंडू बोल्या, "5000 रुपये।" रळदू नै पूछ्या, "तो भाई, के कमावै सै तू?" झंडू बोल्या, "3000।" रळदू बोल्या, "तेरी आमदनी तो 3000 अर तू मन्नै 5000 देण की कह रह्या।" झंडू बोल्या, "यो सोचणा तेरा काम सै।" एक बार की बात, झंडू चाह की दुकान पर जाके बोल्या, "रामफल, एक चाह बणाइए।" उसनै चाह बणा दी। चाह बणांदे झंडू का एक दोस्त आ ग्या। झंडू बोल्या, "रामफल, एक खाली कप दिए।" उसकै घाल दी उसमें तै। थोड़ी देर में एक दूसरा दोस्त आ ग्या, फेर बोल्या, "रामफल, एक गिलास और दिए खाली।" उसनै उसमें तै उसमें कर दी। न्यू कर करके पांच कट्ठे हो गए। वा एक चाह पांचों में बांट दी। पी प्या के चालण लागे। झंडू बोल्या, "रामफल, पीसे कितने दूं?" रामफल बोल्या, चाह आळा, न्यू बोल्या, "भाई, पीसे कोन्या लेंदा, मेरे तो ये कप धो ज्या।" एक बार की बात, ताऊ झंडू बस स्टैंड पर खड़ा था। धोरै बैठी एक छोरी झंडू तै बोली, "ताऊ, के टेम हो ग्या?" झंडू बोल्या, "बेटी, 10 बज गए।" थोड़ी देर पाछै छोरी नै ताऊ तै फेर टेम पूछ लिया, तो ताऊ नै फेर 10 बजे बता दिए। छोरी नै 1 घंटे बाद पूछ्या, "ताऊ, के टेम हो ग्या?" ताऊ फेर बोल्या, "बेटी, 10 बज गए।" छोरी गुस्से में होगी our new बोली, "ताऊ, टेम बतावै सै अक मजाक करै सै? 1 घंटे पहले भी 10 बज रहे थे अर इब्बी भी तेरे 10 बज रहे सैं।" झंडू बोल्या, "या मर्दां की जबान सै, बार-बार कोन्या बदल्या करती।"